भगत बीज पलटे नहीं, जो जुग जात अनंत। ऊंच नीच घर अवतरे, भाई रहे संत रो संत। एक समय री बात, एक रामदेव जी रो भगत सूरदास, वे सात भाई हा, कोई काळ पड़ गयो, जिण टेम रे मां सब माळवे रवाना हुया, तो वे छह भाइयों विचार करियो रे, आंधिये ने कठे लियां फिरां। यूं करो, आंधिये ने अठे ही छोड़ देवां, रात रा हूते ने है जी। तो आपणे जोधपुर नगरी रे मांय जिण टेम में रे रात बासो लियो, तो वे तो सुबह ही उठ ने आपरा रवाने होगा। और आंधियो जिण टेम में दिन उगो है, उण टेम विचार करे रे म्हारा भाई कठे गया। अठी उठी आवाज लगाई, कोई बतलायो नहीं। उण टेम रामदेव जी रो भगत, तो रामदेव जी महाराज कहने लगा, ए भाई तू किने आवाज दे? म्हारा भाइयां ने देऊं। क्यों भाई, थारा भाई तो थने छोड़ गया और तू आंधो है। आंधो हूं जणे तो बापजी मैं जाऊं कठे? तू यूं कर, अठे देव सिंह जी महाराज है, रामदेव जी रो धूप करे, वे चावे थारी आंख्यां खोल दे बेटा रा बाप। इण वास्ते हावळ हर कोई ने पगां रे हाथ लगावण दे कोई। इण वास्ते तू एड़ी अटकळ हूं जा परो, वांरा पग पकड़ लीजे, छोड़जे मती, थारी आंख्यां खोल दे। आंधले एक ही झट पकड़ ली और पूछतो पूछतो जिण टेम रे मांय देव सिंह जी महाराज रे कने गयो है। जाने कह्यो, सा, मैं आंधो हूं और मैं आपरे अठे स्थान में रहणो चाहूं। महाराज कहे, रह जा भाई, अठे घणा ही पड़े आंधा, लूला, लंगड़ा, पांगळा। तो कहे, नहीं सा, आप थोड़ा म्हारे नेड़ा आओ। बिण टेम रे मांय धूप रो टाइम हुयोड़ो और वे भी जल्दी में हा। ध्यान करियो कोनी कि आंधियो बेटो पकड़ लियो तो पकड़ इतनी बड़ी जोरदार है। ज्यूं देव सिंह जी महाराज कने गया है, उण टेम असरे जान पग पकड़ लिया। तो घोड़ो तो मकोड़ो न आंधो, ए तीनूं बराबर है, पकड़ जाणे बाकी छोड़ नहीं जाणे। उण टेम रे मांय केवे रे आंधा, म्हारा पग छोड़ दे, म्हारे धूप री वेळा टळ जाई। आंधियो के छोड़ूं नहीं, मने सब एक आदमी कह गो कि म्हारी आंख्यां खोलणी पड़ी। कह रे गेला, हूं किणी आंख्यां खोलूं? मैं तो खुद रामदेव जी री सेवा करूं, तू ही रामदेव जी रा भजन कर, थारी आंख्यां खुल जाएगी। नहीं सा, भजन तो पछे करूं, पहली आंख्यां खोलो। तो एक भजन रामदेव जी रो सुणो आप। ए छोड़ म्हारो पांव मिंदरिया में जाणो रे, ए जी, ए धूप री बेळा टळी जाई रे आंधळा, छोड़ म्हारा पांव मिंदरिया में जाणो रे जी। तो महाराज कहने लगा, ए आंधा लूला कर म्हारा हीणा, ए जी, ए, आ मत करी जोर जबराई रे आंधळा, ए छोड़ म्हारा पांव मिंदरिया में जाणो रे। अरे आंधिया, म्हारा पग छोड़ दे, म्हारे धूप री टेम टळ जाई बेटा रा बाप। अच्छो परमार्थ करियो भाई थारे माथे, जब तू मने पकड़ नहीं हेठो हो। घणा ही खपिया सा, पण आंधियो छोड़े नहीं। तो उदाहरण देवे। ए कबीरो भगती जात रो जलाओ, ए जी। ऊपरी बेला टल जाई रे सूरदास, छोड़ मारो पाँव दरिया में जाणो जी। जिण टेम रे मांय सूरदास पग छोड़े नहीं और केवे, बाप जी पग खोल दो, नहीं तो ये पग म्हारे हाथों में ही रही। उण टेम में रामदेव जी ने अरदास करे, हे बाबा, आज केड़ी आफत म्हारे गळे घाल दी और मने ठा पड़गो काम है थारा ही है। हे बाप जी, इन सूरदास म्हारे पग छोड़ावो और इन सूरदास री आंखें खोल दो। देवरनी आऊं रे दर्शन कोनी पाऊंला रे। अगर इण आंधी री आंखें नी खोली, आज हूँ आपने न तो धूप करूंला, न आपने देवरे आऊं। बस, आज हूँ मैं नाराज हूँ आप।